प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दक्ष प्रजापति के ना तीन कोरी बेटी, तीन कोरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आजकल बहू बेटी मन कोरी नइ जाने। पहिली पइसा ल कोरी में हिसाबे, अब आजकल फाइनल पढ़त तेला का 5 कोरी कतका ल कथे रे, कबे तो गणित जोड़ही वा। वो सुनेच नहीं हे, कइसे कर? 1 कोरी मतलब 20 रुपया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ 5 कोरी 100 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन कोरी बेटी, बेटी काकर? दक्ष प्रजापति के। हाँ, आजकल दू झन बेटी होथे त आदमी मरे ल जाथे। का होइस यार? टूरी तो भैया। या बेटी आगे तब करेजा म आगी बर गे। बेटी आगे त लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे तब नारायण आगे। अब दोनों आथे तब वो, है ना, जीवन में आनंद रखो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक बात अउ, बेटी आथे त बाप ला दानी बनाथे, अउ बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी बाप ला दानी कइसे बनाथे? कन्यादान। वो बाप कर कहींच नहीं हे। अब बेटी कन्यादान कर दिस ना बेटी ला, त ओकर ले बड़े दान नहीं दादा। बाप बइठे बइठे दानी बन गे बाप। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब बेटा बाप ला भिखारी कइसे बनाथे? बेटा कलेक्टर बन जाही, तब ले ओकर बर बहू खोजे ल जाबे नहीं। कइसे? तोर घर लड़की का भाई नहीं दे, जेला पाबो तेला देत रहो, पीथे खाथे तेला। वो सोच समझ के दिही, कलेक्टर होही तब ओला 10 घर चाहा पीना पड़ही अउ लक्ष्मी ल मांगना पड़थे। कइसे? ददा वाला हे नी, कलेक्टर के ददा भीख मंगा होगे नहीं कथों वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी बाप ला दानी बनाथे, अब बेटा बाप ला, है नी, भिखारी बना देथे बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब बेटा आगे त नारायण आगे, अब बेटी आगे त लक्ष्मी आगे, दोनों में समावेश रखो। 10,000 लइका पहिली, हाँ, दक्ष प्रजापति के 10,000 लइका पहिली दिस ब्रह्मा, ओला साधु बना दिस नारद, 1000 अउ मांगिस, वहू ल बना दिस, 11,000 लइका साधु बनाइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दक्ष प्रजापति कथे, बेटा मांगतो तेला साधु बना देते जी, तब कइसे? ए दारी टूरी टूरी मांगहूं, टूरी थोरे सधुआइन बनही कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब 60 झन बेटी मांगिस दक्ष प्रजापति, सबले बड़े बेटी सती शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। वो चंदा, जतकी बड़ चंदा तेकर 27 झन घरवाली। ये एक झन के फेयर लवली मारत हे आदमी। है नी, हमन एक झन के फरमाइश ला पूरा नहीं कर सकन। अब आजकल तो बड़ा विचित्र हे, पहिली के नारी मंतर रहिसे, अब के नारी खर्चा वाला हे। कइसे? फुल्ली लेबे, खिनवा लेबे, ऐंठी लेबे, अउ लेबे, गोड़ भर, अउ बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर कही आज। अइसे हमन एके नारी के फरमाइश ला पूरा नहीं कर सकत हन। अउ चंद्रमा के 27 घरवाली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ बांचिन ना, हाँ, तेला महात्मा ल दे दिस, अउ बांच के तेला पितर देवता ल दे दिस जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। त पितर देवता को सबले बड़े देवता हे, माता अउ पिता ल कोनो बड़े देवता होही का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। हाँ, त वो पिता ल माने बर जी अखरथे आदमी के। कहाँ कहाँ हे 15 दिन के पितर पाख आगे, दई सरी तेल फूल ह बढ़ गे यार। हमन एक दिन नहीं मान सकन, अउ पितृ देवता सबले बड़े देवता हे। दई ददा के आशीर्वाद मिल गे, हम जम्मो देवता आशीर्वाद दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।